हेलो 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 हेलो। हाँ रउआ जे बोल रहल बानी सुनाई ना दे रहल बा। अपन टीवी के वॉल्यूम कम करके बात करी। कम करता नहीं। रउआ कहाँ से बात कर रहल बानी? हम सिलम से शांति बोलता नहीं। बोले शांति, रउआ का करेनी? हम कॉलेज में पढ़ाई करेनी। हाँ हमरा के लागल ही रहे। आपके स्वीट और यंग आवाज सुन के समझ गई नहीं कि आप बच्ची हो खूबू। सच में आई लव योर स्वीट वॉइस। ठीक बा शांति, तो कौन गाना सुनल चाहेला? सर के फिल्म के कोनो गाना चला दी मैडम। आपकी आवाज बहुत स्वीट बा। एगो गाना गा दी ना प्लीज। हाँ अभी सर। कौनो भी गाना गा दी। हम अपन दिल ताके दे देनी। आप आपन दिल हमरा के दे देलो। I mean, ई गाना केहू खातिर गावत आड़ो ना? सर हमके शर्म आ रहल बा। आपके रिसेंटली लव भइल बा ऐसन लागता। आपके वॉइस बहुत अच्छा बा, फिर से सुने के मन करता। ठीक बा, हम तोरा खातिर सागर फिल्म के सुपरहिट गाना प्ले करतानी। थैंक यू सो मच मैम। हाँ ओके सर, हो जाए सर। डन सर। आए खातिर बोली सर। नमस्ते सर। हाँ नमस्ते। नमस्ते सर। हाँ बैठी ना। नमस्ते। बैठी। हम नाम चिन कोपा पार्टी के अध्यक्ष बानी। हमार पार्टी यहाँ के जातिवादी पार्टी बा। जानता नहीं सर। बता बताबो तू अभी तक अपन चैनल पर हमार न्यूज जे ना पार्टी डाल। न्याय के बात करेली ओकरा हम अपन चैनल में दिखावे नहीं। जो न्याय के बात ना करेली उनके ना दिखावेली। ऐसा बोले कि तुम्हारी हिम्मत कैसे भाई? रउआ शांत हो जाए। रउआ दल बदलू पार्टी चलावे नहीं। हमने के का सोच के रखले बनी अगर हम रउआ? ठान लेनी ना तो यहाँ तोरा अपन चैनल चलावल मुश्किल हो जाए। ऐसा जातिवाद के राजनीति करे वाला हमनी के धमकी मत दा। क्या कहला? पार्टी चलावल छोट बात समझेला का? 4 गो रिश्तेदार के लेके सिर्फ 2000 लोगन के साथ ही पार्टी हम शुरू कैले रहनी। हमार लक्ष्य का बा पता बा? यहाँ के सीएम बनल ना ता अपोजिशन पार्टी तो बन ही जाइब ना। आपन पार्टी के मजबूत बना के दिल्ली जाइब और वहाँ गठबंधन बना के पैसा कमाइब। समझ गईला? एकरा खातिर अपोजिशन टीवी चैनल खोली का? देखा भाई, आखिरी बार कहत बानी, हमार पार्टी के न्यूज अपन चैनल पर चलावा। अगर तू ऐसा ना कैला तो हमार सारा कार्यकर्ता आई हैं और तुहार चैनल के नामो निशान मिटा दिए हैं। बम ब्लास्ट करके उड़वा दे और एक बम तुहार सीट के नीचे भी लगवा दे। हमार पार्टी के न्यूज तुहार चैनल पर आवे के चाहिए। सुनी, रउआ हमरा के डरा के मजबूर ना कर सकेनी। ई निष्पक्ष चैनल हा। ई केहू के बड़ाई करे खातिर ना हा। रउआ मेहरबानी करके बाहर जाएं। बस इतने ना, अब हम तोहरा दिखावत बानी। हमने फिर से आई। गुड मॉर्निंग। गुड या मॉर्निंग। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग मैम। गुड मॉर्निंग मैडम। गुड मॉर्निंग। टेक योर सीट। मैडम, अनीता केमिकल्स के 50 करोड़ के मुनाफा भइल बा मैडम। गुड। मैडम, अनीता टेक्सटाइल में इस साल 100 करोड़ के बिजनेस भइल बा। Very अनीता nice. एक्सपोर्ट कंपनी में इस साल 45 करोड़ नेट प्रॉफिट भइल बा मैडम। वाओ। हमार कंपनी के 50 करोड़ के नया कॉन्ट्रैक्ट मिलल बा। मैडम, हमने के जो Nice. ईसीआर कंस्ट्रक्शन के कॉन्ट्रैक्ट मिले वाला रहे वो बालू स्वामी बिल्डर के मिल गई। हमने हार गई नहीं नो, मैडम। कांचना के ऑफिस में हारे वाला शब्द के कोनो जगह नहीं खे। हमने हार नहीं खी वो सकत। कैसे मैडम? सीएमडी उनकरा के ऑर्डर देले बड़े। ऑर्डर के चेंज करा। वो मिनिस्टर के हाथ में बा मैडम। रुक जा। नमस्ते मैडम। नमस्ते सर। बोली मैडम। सीएमडी जे बालू स्वामी के ऑर्डर पास कइले बा, ओके चेंज करे के बा सर। वो चेंज नहीं हो सकेला मैडम। ऑलरेडी सीएमडी ऑर्डर पास कर देले बड़न मैडम। आप चेंज कर सकत नहीं सर। आपके पैसा चाहिए या ईसीआर रोड में जमीन? वो का बाकी मैडम। मिस इंडिया चाहिए या मिस रसिया चाहिए? मैडम, रउआ बहुत शार्प बानी मैडम। हमार पल्स रउआ एकदम सही पकड़ के रखने बानी। ग्रेट। मिस रशिया होगी तो बढ़िया हुई। कालू आपके घरे। यू आर ग्रेट मैडम। अगर हारे के बा तो सीधा रास्ता जाके भी हार सके नहीं, लेकिन अगर ठान लिहल जाए तो कुछ भी करके जीत हासिल करे के पड़ेला। औरत हार गई, ये इतिहास में भी ना होके के चाहे। यू आर रियली ग्रेट मैडम। Hi, I'm Ritu. I want to meet MG. just a minute. गुड मॉर्निंग सर। सर मिस रितु आयल बड़ी। हाँ ओके सर, आप अंदर जा सकते हैं मैम। Thank you. Good morning, sir. या I'm Miss Ritu, Hi. reporter. Nice to meet you. यू आर वेलकम। टेक योर सीट। Thank you, sir. बाय द वे, रिपोर्टर के जॉब खातिर हिम्मत चाहिए और हमके लगा था रउआ बहुत हिम्मत वाला यही बानी। से मैं जॉब के चुनले बानी सर। हमारे हाँ। सारा फ्रेंड्स 12 खत्म होते ही आर्ट, साइंस, इंजीनियरिंग, टेक, कंप्यूटर के चूज कैले बाड़े, लेकिन हम जर्नलिज्म के चूज कैनी हा। गुड, तो हर इंटरेस्ट के तारीफ करता हमके नहीं। केकर इंटरव्यू लेवे के बा सर? पॉलिटिशियन, बिजनेसमैन, गांजा बेचे वाला या काशी में रावड़ी की? हम रेडी बानी सर। तू जेकर इंटरव्यू लेवे वाला बाड़ू डिफरेंट टाइप के पॉलिटिशियन बा। थैंक यू सर। Take You care. too.
यहाँ पे तो अरे वो आ गई। वो देखा तारा खातिर केहू गिफ्ट लेके आइल बा। ए हमके चकली बहुत पसंद बा। हाँ तो के पसंद बा। मुंह बंद करके थोड़ा देर चुप रह। हाथ में का बा पार्सल? बहुत इम्पोर्टेंट पार्सल बा। हम तो के दे खातिर आइल बानी मलर। का दिवाली के स्वीट्स बा का? बहुत ज्यादा वजन बा। इला पकड़ा। नारियल। पागल बड़ा का तू? इतना बड़ गिफ्ट बॉक्स में नारियल लेके आइल बड़ा। मलर तू ऐसे काहे बोला ताड़ू? ये हमरे पेड़ के पहला नारियल बा। हम तोहरे खातिर लाइल बानी। ये खातिर ये हमके काहे देता रहा? नारियल दुकान वाला के देवे के चाहिए ना। 10-20 रुपए तो मिल ही जाये। ऐसन बात नहीं है। तू हमार देवी बाड़ू। ये दक्षिणा तोहरे खातिर बा। मलर हम तोहरे खातिर कुछ हो करब मलर। ओहो ऐसन का? ते वो काम करा। ये नारियल के अपना सर पे रख के ये ग्राउंड के 3 चक्कर लगा के आवा। ये हमार आदेश बा। ठीक बा मलर। जा। हम काहे ग्राउंड के चक्कर लगाई? आइडिया बा। सभी रूपा थोड़ा हटा। श्री तू थोड़ा हटा। ये का करबा? अरे का पागलपन बा यार। का पागलपन करत अगला दिन बता जो करा दी भाई हमने के का करेगा हमेशा इसने चला चला। ये ग्राउंड का मलर हमरा खातिर तो है पूरी दुनिया बा। ये खातिर हम तो हर चक्कर लगा लेनी। तू लोगन के पता बा ये कबू सुधार ही ना सकेला। चला चला तनी। मलर तू एक खाली नारियल समझत बाड़ू ना। अगली बार तोरे लिए बहुत महंगी मिठाई लेके ये आई। महंगा स्वीट का लेकर आई इतना नारियल लानत बा। समझ भी नहीं आवला एकरा। आई बैठी ना। हे प्रिया, लुकिंग नाइस। प्रेम हम आपकी बहुत बड़ फैन बानी। हम आपके साथ अपन बेडरूम में बैठा भी कब हम सोचले भी ना रहनी। हमो कभी ना सोचने इतना सेक्सी लड़की के साथ टाइम स्पेंड करब। सोचले ना रहने। ई ऊँटी के तू स्वेटर बाड़ू। ई स्वेटर के तू लेला। You are awesome. Hey, you're so sexy.